Nó sẽ tìm đi ra. Nó tụi này đâu đó. Come on. Này. Là nó có thằng gì? Chết nào. Ra đi. Ini mau lebih seru lah. Sound đây. Hello. Live video sao? हेलो फ्रेंड्स, तो क्या मैं जान सकती हूँ कि इधर जुबिन गार्ग को कौन कौन पहचानते हैं? बहुत सारे लोग दिख रहे हैं जो हाथ ऐसे ऐसे कर रहे हैं। सो हम सबको पता है कि वो अभी हमारे बीच नहीं है, लेकिन हमेशा हमारे दिल में बसे रहेंगे वो। तो अभी मैं उनका ही एक बहुत ही सुंदर गाना गा रही हूँ, तो मैं आशा रखती हूँ कि आप सभी को वो गाना बहुत पसंद आएगा। सो उसके पहले मैं सबको बोलना चाहती हूँ कि इधर जितने भी लोग हैं सभी के पास फोन होगा, जरूर होगा, तो फ्लैश लाइट भी होगा। सभी जरा अपने फोन के फ्लैश लाइट जरा ऑन कर दीजिए, सभी प्लीज।
পাবো সহজে তোমাকে সূর্য কিরণ হয়ে এসে বর্ষাধারা হয়ে কখনো ভিজিয়ে যাবো আরো বেশি স্মৃতি করে কখনো যদি মনে পড়ে যায় পারবে কি বলতে তুমি কখনো আমার ভোলাতে যাইবো সেই প্রথম রাতে চাঁদের জোছনা হয়ে আলো দিয়ে যাবো তোমার ঘরে হাসতো হানা ফুলের সুবাস বয়ে ছড়িয়ে যাবো অন্তরে স্মৃতি করে কখনো যদি মনে পড়ে যায় পারবে কি বলতে তুমি কখনো আমার ভোলাতে যাইবো সেই প্রথম প্রেমের রঙের ছোঁয়া মায়াবী আমার চোখে দেখো দেখো না যে ভাঙা মনে আমারও আছে কত আশা Thank you so much. Baksa sniper itu. Kalau tuh kalau sekarang tuh dia. Sekarang ini nonton mana sih? Sekarang tuh ya. Baik jaga. Tam seri-seri sa. Resambung paibo, resambung segi bisa le jeng. Ya karena nangla. Biar nih kau sekenap le. Biro ba. Masalahnya aja. Ayah kosong sini buku senehani tadi kau baru resambung sekenal lagi nih. Hei coba. Selesai sama si. Kenapa? Ngang mau bikin. Audience, Malahnya apa? are you ready? Tunggu aja. Buku tam seri-seri sa.
Doktor langka kisah fan ke mana? Unggulan waktu kau fan kisah silik deh. Wow. Doktor. Apa ni bagi tu sahu? Tentu prasarok kisah kalau gomnya. Apa ni? Jadi sekolah sana ba. Tolong like, like ini ya. Dia mau itu kita yang kamu cuma itu. Ya, kalau Reza pun sebagai seni musician awai kau salajan. Sini audience naik dan naik. Dokter topik kenapa lana? Sikla dong gua paksa suba. Kami datang ke samsi. Takap lagi. तो अभी एक कॉम्बो रॉक सॉन्ग कर रही हूँ। मुझे कॉम्बो रॉक समझ में नहीं आता, लेकिन मैं गाना गा सकती हूँ, तो ट्राई करती हूँ। अगर कुछ गलती हो तो माफ कर देना।
Thank you so much. Hah? Music ini bang. Betul betul betul. Video rekod kok. Iya saya kok belum jauh tuh. Video rekod. Terus lagi mana tuh lagi mau? Lucia. अब न लिन मुख पाइन्छ न आउँछ कौन के रंग दे आई के वसा के लोग तक कर दे गाड़ी में हम सेला मिनटु एक मिनटु कॉफी और से फेरना वो भी तो जो तो करे कैसा बचे थे तेन हमले को नन मैच और गाड़ी साधुगा चुंगा उगा हां तुला थाला थाई और गाड़ी साधुगा चुंगा उगा नौ से रेडी उगा निद्रा नहीं गाड़ी अंदर को हेलो अब खाना दिखो So अभी मैंने कम से कम 3 मेलोडी गाए तो अभी एक डांस का हो जाए डांस होगा क्या हाँ तो बहुत जगह पे मैंने सुना है लेकिन कोई करता नहीं है आप सब क्या झूठ बोल रहे हो मेरे साथ तो डांस होगा चलो सभी मिलके सारे गाँव पाते रखो तो चलो अभी शुरू करते हैं जेलो ठाका छियार काटीला पूरे छाड़ा मर मुन्ना जीताय भागुक जा खुशी सबाय आज फागुनी पूर्णिमा राते चल बोलाई जाई आज फागुनी पूर्णिमा राते चल बोलाई जाई दूर निशी जाबोरी आशा बनाबोरी तंगो तो जोने निशात दूर निशी जाबोरी आशा बनाबोरी तंगो तो जोने निशात आज फागुनी पूर्णिमा राते चल बोलाई जाई आज फागुनी पूर्णिमा राते चल बोलाई जाई हवा मिले
বৈশাখী ঝড়েতে আমাদের ঘরেতে হয়েছিল শীতের দেখা। তখন থেকে যেন আনমনা মনা তোমার লাগে শুধু ব্যথা। আমার ভাল লাগে শুধু ব্যথা। চল পলাই যাই আজ পাগলি পূর্ণিমা রাতে। চল পলাই যাই। এতদিন ভাবছি কবে তোমার দেখা পাই। ছিল চান 0% বেকার জীবনটাই। এতদিন ভাবছি কবে তোমার দেখা পাই। ছিল চান 0% বেকার জীবনটাই। ছিল না চিন্তা করতাম সুখ আর তোমারই হাত থেকে আজ হয়েছি হাই হাই। I love you are my love. দিওয়ানা তোমার প্রেমে দিয়েছি যে জান। It's 100% love, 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 love. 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 ধরেছি হাত আল্লাহ দিয়া বার তোমাকে পাওয়ার জন্যে। আর তুমি আমার মনে মনে স্বপ্নে দেখা রাজকন্যে। ধরেছি হাত আল্লাহ দিয়া বার তোমাকে পাওয়ার জন্যে। আর তুমি আমার মনে মনে স্বপ্নে দেখা রাজকন্যে। I love you are my love. দিওয়ানা তোমার প্রেমে দিয়েছি যে জান। It's 100%. সবাই একসাথে It's 100%. जोर से It's 100%. It's 100%. फिर से It's 100%. It's 100%. जोर से It's 100%. It's 100%. It's 100% love, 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 love. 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 আমি কলকাতার রসগোল্লা, আমি কলকাতার রসগোল্লা, আমি কলকাতার রসগোল্লা, আমি কলকাতার রসগোল্লা। কারণ পকেট বড়, কারণ পকেট ছোট, কেউ লম্বা বেশি, কেউ কাটো। আমি বলি সবাই সাবধান। इसके बाद আমি কলকাতার
अभी सुनाई दे रहा है